राम राम जी सारया ने, स्वागत आपका एक और नए व्लॉग में। उम्मीद है कि आप सब ठीक होगे गाइज, मस्त होगे, हम सब ठीक हाँ। तो गाइज, आज फिर बातें करांगे आप ढेर सारी, क्योंकि व्लॉग तो मैं बना नहीं पाई। तो गाइज, आज फिर एक नई कहानी सुनांगे आपे, तो सुनियो। ले आई। सारा सामान पै गया। ठीक, क्वाड़ बंद कर दे। तो गाइज, कहानी सुनियो और बताइयो किसी लागी, तो आपकी राय दियो। तो गाइज, कहानी है न्यू ए अपने एक बेबे की। तो गाइज, नॉर्मल सी फैमिली थी वा एक, दो भाई और दो बेबे थी। तो इनमें तो जो छोटी लड़की है उसकी कहानी है या। तो मतलब मिडिल क्लास फैमिली थी, तो ठीक ठाक मतलब जुगाड़ था परिवार का। तो अपने जीवन यापन था वो ठीक चल रहा है, दाल रोटी बढ़िया चल रही थी। तो छोरी थी वा सारया में छोटी थी, सारया में छोटी थी शायद, पता नहीं, एक छोटा, ये लड़का छोटा था, लड़की बड़ी थी, तो कुछ इस तरह ही था। तो छोरी देखण में एकदम खूब सुथरी, 5'5 हाइट, साफ रंग, तीखे नैन नक्श, शरीर एकदम तै बढ़िया, घुंघराले काले बाल, लंबे लंबे। तो मतलब देख के ना कोई भी पसंद कर ले, इतनी बढ़िया छोरी थी। तो और पहले तो के था, मेरे तै 1-2 साल बड़ी होगी मन लागे है वा। तो के था पहले तो, भाई 10वीं करवा दी तो लड़की ब्याह दी, +2 करवा दी तो लड़की ब्याह दी। तो जिस तरह गाइज उसका फिर रिश्ता रास्ता देखने लगे, +2 कर दी थी शायद उसने, +2 कर दी थी। और फिर रिश्ता देखने तो घर के किसी ने बताया कि भाई लड़का है न्यू न्यू, तो अगले का जुगाड़ खूब बढ़िया। तो वे चार भाई 20-20 किल्ले आउन थी। तो जो लड़का बताया उसकी मतलब बीवी मरगी और दो लड़की उसके। उम्र होगी उसकी मन लागे उस टाइम पे, ज़्यादा तो मैं कहंदी नहीं, तो 32-33 साल उम्र तो होगी, उससे फालतू बेशक हो। तो मतलब उसकी उम्र का खासा फर्क था। तो मतलब जुगाड़ उनका तकड़ा खूब, ठेके ठाके ठाया कर देवें। और उनका मतलब जुगाड़ थोड़ा मीडियम था। उस चक्कर में मतलब वे नू देखन दे कि भाई इन छोरियां ने पालन आली कोई बढ़िया लड़की हो, सुथरी लड़की पै जे, और कोई बढ़िया परिवार दा नॉर्मल सी फैमिली तो हो, भाई इन छोरियां ने पाल ले। छोरी होगी वे मन लागे है एक 4-5 साल की, और एक उससे 1-1.5-2 साल छोटी होगी बस, 5 साल की और 3 साल की, इस हिसाब से छोरी थी वे। तो मतलब इसा चाहिए था कि भाई माँ बन के इनकी पाल ले। तो रिश्ता उस खातर आया। तो पहले तो ना नुकर करी कि भाई देजू है, उम्र में इतना बड़ा है, दो लड़की है, कि भाई हमें कौन कर दे। तो फिर अपने जाटा में वो भी करे है, कह दे भी छोरे का के बड़ा वो है, किमें नहीं कर दो, जुगाड़ बढ़िया है, अगले झोली करके मांगण लग रहे हैं। तो किमें कोनी उनती मतलब वो देख्या, वैसे सिर्फ जुगाड़ देख्या और छोरी उसने गलत ब्याह दी। बाकी छोरी खुश एकदम तै, क्योंकि अगला जुगाड़ बढ़िया था। और आप तो इसी फैमिली में तै गई थी, तो उड़े जाके ना तो फिर छोरी ने तो खूब वो हो गया, जणु भाई मौज है पूरी, भी किसी चीज़ की कमी कोनी थी घर में, कोठी तै भाई, गाड़ियाँ तै, पैसे तै, जेवरात तै। उस टाइम पर भी मन्ने लागे उसका 30-35 तोली सोना चढ़ाया था। काफ़ी टाइम की बात होगी, आज तै 30-32 साल पहले की बात सही। तो गाइज, उनका ठीक ठाक चले गया। तो फिर वे मन लागे है दारू दूरू के ठेके लिया करदा वो बटेऊ। तो बीच में के होया, फिर उसके दो छोरे हो गए, छोरी के। पहले मतलब एक लड़का होया तो वो बोले कि भाई चल तीन बालक हो गए, तो दो छोरी हैं वे भी तो उसे की, बाकी छोरियां गल उसने ठीक पटा के राखी है, माँ बन के ना सही पाली। तो उड़ा आया कर दी अपने मायके में, जिद उनदी वा गल लेके आया कर दी। तो सही रखा करी छोरियां ने, क्यों ज्वाइंट फैमिली थी इतनी, उसके ऊपर नू भी कौन थी, भी सासू भी थी, ननद भी थी, पूरी बड़ी बड़ी फैमिली थी उनकी, और जिठानी जिठूनी भी थी। तो सारे मतलब बिना माँ की बेटी थी, तो सारे मेरे रखा कर दे, तो खूब वो था। तो फिर उसका भी दो छोरे हो गए, तो बोले कि भाई जमीन जायदाद बतेरी है भाई, एक पे क्यों ऑपरेशन करवाना, दो बच्चे करांगे भाई, उसका भी दूसरा भी छोरा हो जाए, छोरी होगी तो भी किमें नहीं आट भाई, अपने किस चीज़ की कमी है। तो गाइज दूसरा भी लड़का हो गया उसका, तो फिर उसका ऑपरेशन करवा दिया। तो फिर मतलब उसके बच्चे भी गैल्यां बड़े होण लाग गए। छोरी बड़ी थी तो छोरी फिर ब्याह दी थी अपने टाइम पे। तो फिर के होया, तो गाइज, ये बतावें तो नू है भई एक्सीडेंट होया उस आदमी का। शराब शरूब के ठेके लिया करदा, मतलब ये दो नंबर का ही काम बताते हैं, इतने अच्छे काम कोनी होंदे, इसमें लड़ाई झगड़े होंदे रहे हैं। तो वे तो नुए बतावें थे भई एक्सीडेंट होया, और कोई ये भी बोले है कि भाई उसकी किसी गैल मार पिटाई हुई, तो उसकी एक बांह के चोट लागी, एक बांह के चोट लागी, तो मतलब पुलिस केस वगैरह होया, किस तरह की होया, वो सरकारी हॉस्पिटल में पहुंच गया, मतलब प्राइवेट में नहीं गया, वो सरकारी में गया। तो सरकारी में डॉक्टर था वो, उसने मतलब वो बोल्या, भाई तेरी तो बांह कटेगी, बोल्या ख़त्म हो रही है। तो उसने वा बांह कटवा दी भी। तो परमिशन तो उसकी लेणी पड़ी भाई, साइन सुइन करवा कर जो उसने करवाई। तो फिर वो किसे दूसरे डॉक्टर तै बात होई, तो दूसरे डॉक्टर ने या बात भर दी भाई, उनके केस कास नहीं बणे भाई। फिर प्राइवेट धोरै वो अपना इलाज करवाण लग गया। तो प्राइवेट आले ने उसके दिमाग में या बात भर दी है कि भाई तेरी बांह कोनी कटै, तेरी बांह ठीक हो जे, या डॉक्टर की कमी है। तो उसका इस बात का गुस्सा हो गया और डॉक्टर के घर पहुंच गया वो, अक भाई तेरी वजह तै मेरी बांह कट गई, और डॉक्टर के गोली मारी उसने, डॉक्टर मार दिया। तो गाइज फिर पुलिस ने वो पकड़ लिया। तो उसकी घरआली के, डॉक्टर की घरआली के बयानां पर उसकी सजा होगी। वो 20 साल ही हुई, कितनी हुई, जो भी हुई, मन्नै पूरी ध्यान में कोनी बात भई कितनी हुई थी। तो उसकी 4-5 साल हो गए थे जेल में, सजा काटण लाग रहा था। तो उनते अपने पैसे पूसे की भी खूब धौंस दिखाई, तो फिर अगलियां का भी जुगाड़ कम कोनी था। डॉक्टर था सरकारी, खूब बढ़िया आदमी था। वो इस एरिया का मान्या गिन्या डॉक्टर था वो, मतलब टुहाणे एरिया का, सब जाण्या करदे उसने। तो बढ़िया डॉक्टर था। तो फिर उसकी सजा होगी, 3-4 साल हो गए थे, तो कुछ ऐसा होया भई उसका अटैक हो गया ओड़े जेल में, तो ओड़े मर लिया। तो वो सजा पूरी कर पाया ही नहीं, तो उससे पहले मर लिया, जेल में ही मर लिया। तो फिर सारी जिम्मेवारी उस लड़की पे पड़ी और बालकां पे पड़ी। तो वो तो जेठ जाठ थे, मतलब फिर अपना अलग अलग हो लिए थे, क्योंकि सारे के बालक बड़े हो गए थे, ब्याह ब्यूह दिए थे। और बालक थे मतलब नादान उम्र में उस टाइम पे, ये थे भई 18 साल का एक है, 20 साल का एक है, बाबू गुजरिया उस टाइम पे, 20 का होगा, 22 का होगा, इसी हिसाब तै होंगे उनके सिस्टम। तो इस यानी उम्र में किमें बेरा ही कोनी होंदा, ये बच्चियां ने गाइड करे जिस हिसाब तै। उस टाइम ते तो बाप कर रहा था सब किमें, और फिर एकदम तो जिम्मेवारी उन पे पड़ी। तो इब कह्या करें हैं भई बच्चे ने जिस तरियां पे ढालांगे उसे तरियां ढलेगा। और फिर माँ तो लाड करे है बच्चे तै, दाब तो बच्चे के ऊपर बाप की होया करे है। और फिर माँ तो छोरी ने तो देख लेगी भई, सारा दिन नजरां के सामने रहेगी, तो छोरे के तो पीछे पीछे नहीं फिरेगी भई किस तरह के करण लग रहा है। तो बाहर जावे है तो माँ का तो इतना ही रोल है भई घर आके पूछ लेगी, तो साची कौन बतावे भई किस तरह के सिस्टम होने लग रहे हैं। तो उसके जाने के बाद बड़ा छोरा नशा में चल्या गया, तो मतलब किते बाहर पढ़ाना छोड़ रखा था। तो उसके जो जेठ जाट थे उनते सारी बार कहंदे कि भई छोरा सही नहीं है। फिर वा लुगाई की जात अपना मान्या कोनी करदी, तो औलाद की कौन मेर गेड़न लग गया। तो वो बोल दी, ताम तो झूठ बोलो, ताम तो जलो हो मेरे बालकां पे, कामयाब है। क्योंकि कुछ बीच में ऐसा होया, वे अलग अलग होए, तो वे जेठ तो खेती खाती करण लग गए, रो उनका पापा था वो ठेके ठाके ठांदा रहा, वो सारे तो मतलब ऊपर थे, जमीन जमानी शायद मोल ली हो उनती। फिर वो नशिया में चल्या गया, जिद पूरा ओवर हो लिया, जिद बेरा पटिया। तो फिर छोटा छोरा भी अपने बाप के नक्शे कदम पे चल पड़या। उसके जेठा ने बहुत बोली कि भाई तू है ना, ये तो बालक सै इबे, तो घरां जुगाड़ बतेरा है, इनती पढ़ा लिखा और कोई नौकरी लग जाएंगे, नहीं लग जाएंगे तो घरां बतेरा सिस्टम है भई, घरां काम कर लेंगे तू, मतलब ठेके ठाके ना लेण दे इनती। जो से लफड़े इसके बाप के होए थे, वे इनके रहेंगे फिर, क्योंकि या तो लाइन इसी है, लड़ाई झगड़े रहने इसमें। उसने कोनी मानी, उसे बात पे बोली कि भाई ताम तुम्हारे बालकां पे जलो हो, और अपना वो है जो सही बात बताओ, जल्या कोनी करदा हूँ दूसरा की, मतलब उसने लुगाई की जात उसने बुरी लागी, अक भई जणू पछा खींचे मेरे बालकां ने। तो छोटा छोरा ठेके लेण लग गया। फिर उन्होंने तो वे सिस्टम हो भई काम धंधे इसे हो, ये तो लड़ाई झगड़े इनमें होणे होणे। तो गाम के दो लड़के थे, वे भी शराब बेचण लग गए गाम में। वो ठेका लिया करदा, वे हूँ शराब बेचण लग गए। तो सारे गाम में वो है काम। तो वे बाहर ते ल्याके बेचण थे, तो उसने बेरा लग गया, लड़ाई झगड़े होण लग गए उनके बीच में। उसने एक दो बार कहा कि भाई, ताम इस एरिया में शराब ना बेचो बाहर की ल्याके ने। तो वे भी मतलब नादान बुद्धि थी, उतनी उम्र के वे थे, वे भी नहीं माने। और उसके भी नहीं समझ में आई, उसके रपिये की भी ऐंठ, और फिर किमें गरम खून शुरू दिन ते, और फिर उम्र इसी थी, फिर माँ की सपोर्ट कर ले। तो ओड़े उनके लड़ाई झगड़े होए, और उसने फिर किसे ने शिकायत करे भी, आज मैं शराब लै गए रहे, न्यू न्यू लिया के ओड़े गया, तो उनकी लड़ाई झगड़े हुई, कई सुनी होगी। तो राड रूड ले रहा था वो गाड़ी में, उनके दोनों आके उतनी राड मारी, वे भी तीन चार बंदे थे। तो एक बंदा तो ओड़े मर गया, और दूसरा था वो, मतलब उसने बयान ब्यून दिए, तो तीन चार दिन बाद वो भी मर गया। तो दो जने का खून उस छोरे ने कर दिया। जिस टाइम पे खून करया, उस टाइम पे वो 22 साल का था, और वो फिर पुलिस में चल्या गया। 20 साल की होगी उसकी सज़ा। खूब कोशिश करी उनते भी काढ़ण की, फिर कोई सारे सिस्टम कानून के होवे नू, तो कोई भी किसी का खून करके न सारे लिकड़ जे और कोई भी किसी ने मार दे, तो जलेवा तो सबके हो है। इसका मतलब फिर तकड़े तकड़े रहेंगे हैं, माड़े तो फिर बसण ते रह लिए। इब उसने तो नू दिखाई, भाई म्हारे तो आदमी घणे हैं, मेरी तो बैक है, तकड़ी है, तो या चीज़ दिखाई उसने। और जणु ये माड़े मुर्दे हैं और हमें तो इनका वो कर देंगे, तो इसका मतलब तो फिर वे रहेंगे गाम में। तो कुछ ऐसा दिखाया उनते, फिर अपने में जेठ जाट फिर भी ले ले, सपोर्ट तो करी उनते बेचारा ने, फिर में के कर सकें थे उस टाइम पर, उसने मानी कोनी। और ये बड़ा लड़का, उसने मतलब सारे जतन कर लिए, दवाई दुआ ली, सेंटर में छोड़ लिया, नशा मुक्ति में छोड़ लिया, डॉक्टरां के छोड़ लिया, मतलब वो उस नशे ते बाहर कोनी निकल रहा। तो वया करें हैं गाइज, भाई मेहनत की कमाई होनी, वाही काम आवे है। और किसी का दूसरे का दिल दुखा के न, इब उसने इतना बड़ा कांड करया था, इतनी बड़ी गलती करी थी, उसकी लाइफ ख़राब हो गई थी। वो डॉक्टर के मन लागे बच्चे बच्चे भी कोन थे, तो मतलब उसकी बीवी बीवी रह गई थी, तो उसकी पूरी फैमिली ख़त्म कर दी थी उस बंदे ने, सिर्फ नू किसी दूसरे डॉक्टर के कहने थे। कि उस डॉक्टर ने कोई उसके लिए बहस तो थी कोनी, अक भाई वो इसकी बाँह जान बूझ के काट देगा, और बढ़िया डॉक्टर था। तो उसने बोल्या भी, मैं जान बूझ के क्यों करूँगा, तेरी मेरी दुश्मनी थोड़ी थी, अभी मन्ने सही लग गया तो वो ही काम मैंने करया। तो उसने उसकी फैमिली ख़राब कर दी, भगवान ने उसकी कर दी। तो गाइज, कह्या करें हैं अक भाई लेखा जोखा बंदे ने सारा उरे देना पड़े है। कोई किसी का बुरा करेगा तो उसका बुरा होवेगा, चाहे कोई किसी का करके देख लियो, कोई कितना स्याणा बण्या रहो, कोई कितना चाहे कुएं में बड़ के बात कर लियो, तो आणी तो ऊपर है वा, क्योंकि भगवान तो देखण लग रहा है। तो ये देखते देखते गाइज देख लियो, सारा सिस्टम उसका भी ख़त्म हो रहा है। तो वो छोरे ने वा ले बैठी है, गाम छूट रहा है उसका, और दर दर भटकदी फिरे भाई, कदे अपने मायके बैठे, यू डर नहीं आ रहा है भी कदे मेरे छोरे ने मार दे। तो इब कदे वो 20 साल बाद घरां आवेगा, उस टाइम पर उनकी कुआड़ खुलेंगे कि ना खुलेंगे। फिलहाल एक सिस्टम उनका ख़त्म हो रहा है गाम में, तो कोई आना नहीं, कोई जाना नहीं, और माँ बेटा लुकदे फिरें कदे किते, कदे किते। तो गाइज, आप बताइयो आपने कहानी किसी लगी, और किसी ने लागेगी भाई गलती उनकी थी, किसी ने लागेगी भाई उनकी थी। बाकी आप अपनी राय दियो, अभी गलती किसकी थी, क्योंकि डॉक्टर ने कोई किसी ते कोई बहस कोनी होया करदी, तो सारे सिस्टम अपना आप पे बणदे गए। ये का करे, जिसे बीज बोओगे उसे फसल काटोगे, जिसे उसने काम करे थे आगे औलाद ने उसे ही करे फिर। तो गाइज, बताइयो आज का व्लॉग किसा लग गया, और वीडियो ने लाइक और शेयर कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो, और राम राम जी सारया ने।